वफ़ा सिंधी असांजो हिकिड़ो सियासी कारकुन हुयो, दोस्त हुयो। हुन सॼी उमिरि जेका सियासत कई, उन जेतिरी बि शौरी उमिरि हुई उन में हुन पंहिंजे जेका सो पूरे तमाम जे लाइ, हारनि जे लाइ, मज़दूरनि जे लाइ सियासत कई। ऐं वफ़ा सिंधी उन्हनि सियासी कारकुननि मां हो जिन जे जेको आहे सो पंहिंजे ख़ानदान समेत सियासत कई। ऐं असांखे वफ़ा जहिड़े जेको आहे सो सियासी कारकुन जो दोस्त हुअण जे नाते सियासी तौर जेको आहे सो उन सां विझड़ा पवण जे नाते असां उनखे जेको आहे सो सलाम पेश कयूं था, सुर्ख सलाम पेश कयूं था। ऐं असांखे जेको आहे वफ़ा सिंधी ते फ़ख़ुरु आहे। हिन समाज जे अंदरि जेके महरूम तबका आहिनि उन्हनि जे लाइ हुनजे दिलि में दर्द ऐं अहसासु हो। हू हिकिड़ो अहिड़ो इंसानु हो जंहिं इंसान पंहिंजे कमज़ोरियुनि खे ताक़त में बदिलायो। समाज में माण्हू पंहिंजूं कमज़ोरियूं पेश कंदो आहे, रोअंदो आहे, उछगारूं ॾींदो आहे, मूंसां ज़ुल्म थियो, फलाणो थियो। हिन इहो न ॿुधायो त को मूंसां ज़ुल्म थियो या आउं कमज़ोर आहियां या मुंहिंजी समाज जे अंदरि हैसियत घटि आहे। हिन इहो चयो त बाक़ी समाज जे अंदरि माण्हू आहिनि, उनजी हैसियत तमामु कमज़ोर आहे, उहे इग्नोर थिया पिया आहिनि, उन्हनि सां नाइंसाफ़ियूं आहिनि। उन्हनि जी हैसियत समाज जे अंदरि वधी करिजे, एजुकेशन खे बहितर कजे, हेल्थ खे बहितर कजे, समाजी मर्तबनि खे तमामु घणो मथे कजे त जीअं हिकिड़ो माण्हू बहितर खां बहितर ज़िंदगी जो किरदारु आहे उहो पूरो करे सघे। हूअं त माण्हू समाजी किरदारु पूरो करे सघे नथो। समाज जे समूरी कमनि में वफ़ा जो जेको किरदारु हो उहो इंतिहाई ख़राज तहसीन लाइक़ु हो। वफ़ा सिंधी उहो नालो आहे जंहिंखे सहाफ़त, सियासत ऐं अदबी हवाले सां कॾहिं विसारियो नथो सघिजे। ऐं इन ॻाल्हि जो इहो सबूत आहे त शाहपुर चाकर जे नंढड़े शहर में सॼी सिंध मां मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जा माण्हू शामिलु थी संदसि चालीहे जे मौक़े ते खेसि ट्रिब्यूट पेश कनि पिया ऐं इन ॻाल्हि जो इज़हार कनि पिया त वफ़ा सिंधी अहिड़ो किरदारु हुयो जंहिं सिंध लाइ, सिंधियत लाइ पंहिंजो पाण अर्पियो ऐं पंहिंजी जेका आहे सा ज़िंदगी उन नाले कई। पर अफ़सोस जो वफ़ा सिंधी ज़िंदगी वफ़ा न कई ऐं संदसि जवानी में ई कारी साई जे हिकु मौतमार बीमारी संदसि विछोड़ो थियो ऐं संदसि विछोड़े ते सॼी सिंध सोगवार आहे। अजीब थो फील थिए त वफ़ा असांजो जेको 1990 खां वठी दोस्त हुयो, अॼु उनजे शहर में आहियूं ऐं वफ़ा सां गॾु आहे ऐं उनजो 40 जी तक़रीब में शामिलु थिया आहियूं। ऐं पहिरियां जॾहिं बि शाहपुर चाकर जो दिमाग़ ते ॻाल्हि ईंदी त वफ़ा जो ॻाल्हि ईंदी ऐं जॾहिं बि वतन दोस्ती, रोशन ख़्याली, क़ौम परस्ती, तरक़ी पसंदी, इल्मु दोस्ती, अदब दोस्ती, समाज दोस्ती, शऊर दोस्ती जो जॾहिं बि असांजे दिमाग़ ते ॻाल्हि ईंदी तॾहिं बि शाहपुर चाकर जे हवाले सां असांखे वफ़ा यादि ईंदो। ऐं वफ़ा जहिड़ा माण्हू ई आहिनि, सची पची ॻाल्हि इहा आहे, जेके इंसान साज़ माण्हू हुया जिन पंहिंजे नंढपण खां वठी, जवानी खां वठी, हींअर बि पोड़ा त कोन हुया, इन उमिरि ताईं बि पंहिंजा इंसान साज़ी कंदा, नवां माण्हू ठाहींदा रहिया, नवां इंसान पैदा कंदा रहिया, माण्हुनि में हिकिड़ी सियासी, समाजी, अदबी, सहाफ़ती सम्झ जेको आहे सो वधाईंदा रहिया। अॼु उनखे असां हिते ख़िराज पेश करण लाइ आहियूं ऐं लाल सलाम था चऊं अॼु वफ़ा जे इन 40 जे मौक़े ते। ऐं इन उमेद सां त असां वफ़ा वांगुरु ई पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदासीं। वफ़ा सिंधी सीनियर सहाफ़ी, सीनियर सियासतदान, क़ौमी कारकुन जंहिं समूरी पंहिंजी जमार सिंध जे लाइ, सिंधी माण्हुनि जे लाइ, सकाफ़त जे लाइ वक़्फ़ करे छॾी। जॾहिं 40 आहे, अवाम जमहूरी पार्टी 40 मल्हाए रही आहे, जंहिंमें कुंड कुर्छ कमु अलाए केतिरा बहितरीन माण्हू पहुता आहिनि। ऐं मूंखे इहा वाज़े ॾिसण में अचे पियो त वफ़ा पंहिंजी सॼी उमिरि में जेको बि कमायो, हू बाज़ार हिकु नंढड़ो माण्हू हो, नंढे क्लास जो माण्हू हो, पर हुन जेको कमु कयो, उन जेके ॻाल्हियूं कयूं, उनजो अॼु वाज़े सबूत आहे त माण्हू हुन सां मोहबत कनि था, माण्हू हुनखे भेटा पेश कनि पिया। भेनरूं हुजनि, भाइर हुजनि, क़ौमी अॻवान हुजनि, चाहे कहिड़ी पार्टी सां तालुक़ रखंदड़ हुजनि, पर वफ़ा सां जेका हुनजी वफ़ा आहे उहा निभाइण जे लाइ अॼु हिते पहुता आहिनि। शाहपुर चाकर जो हिकिड़ो तमामु वॾो नालो हो, जेको हिकिड़े टाइम ते सहाफ़ी बि हो, क़ौमी कारकुन बि हो ऐं शाइर बि हो, दानिश्वर बि हो, जंहिं शाहपुर चाकर जे मसइलनि लाइ, सिंध जे मसइलनि लाइ पैदल लांग मार्चूं कयूं, तइलीमी वर्कशॉपूं कयूं, इल्मी अदबी प्रोग्राम कया। वफ़ा शाहपुर चाकर जे हिकिड़े इल्मी, शऊरी, अदबी हिकिड़ो नालो जो नालो आहे जंहिं सॼे सिंध में पंहिंजा सियासी कारकुन पैदा कया, पंहिंजा शागिर्द पैदा कया। अॼु हुनजा पुरसितार हिते हुनजे 40 ते शाहपुर चाकर में अची गॾु थिया आहिनि, हुन सां हिकिड़ो मोहबत जो इज़हार कनि था। वफ़ा सिंधी जा जेके आख़िरी लम्हा हुआ उहो असां दोस्तनि सां गॾु हूंदा हुआसीं, पर वफ़ा कैंसर जहिड़े कहिड़ी मर्ज़ में बि कॾहिं बि हार न मञी हुई। हमेशह हुनजे चपनि ते मुस्कुराहट हुई ऐं आख़िर दम ताईं हुन अहिड़ी बीमारी सां विढ़ंदे कर्ब वारी कैफ़ियत में भी हुन पंहिंजे चपनि तां मुस्कुराहट न लाथी हुई। हू हमेशह दोस्तनि सां दोस्तियूं रखणु ऐं दोस्तियूं निभाइणु ॼाणींदो हो। वफ़ा जी शख़्सियत उहा आहे जेको कंहिं फ़र्द जी नथी चई थी सघिजे। ही पंहिंजे इलाइक़े में ॼण हिकु इदारो हो। हिते दोस्तनि ॿुधायो पिए त पंहिंजे नंढपिण खां वठी
लिख पढ़ जो कमु ॿारनि सां खे तकरीरूं लिखी ॾियण खां वठी आला इख़लाक़ियात सेखारणु, आला आदर्श सेखारणु, वतन दोस्ती करणु, क़ौम दोस्ती करणु, धरतीअ जे लाइ मरण घड़ी ताईं साबित क़दम थी रहणु ऐं उन तां हिकु तिर जेतिरो पछताव न करणु। अहिड़नि सुठनि मुड़ुसु माण्हू जेको सिंधी चवणीअ में सचो पचो मुड़ुसु माण्हू ऐं वफ़ादार वतन दोस्त वफ़ा आहे। अॼु असां अदा वफ़ा जे चालीहे ते आया आहियूं ऐं मां उनखे मरूम चवंद तमामु घणो ॾुख थी रहियो छो त अहिड़ा इंसान दुनिया में जेतिरो बि जीअंदा आहिनि त ॿियनि लाइ जीअंदा आहिनि। अदा वफ़ा कॾहिं पंहिंजी ज़िंदगी या पंहिंजी ज़ात लाइ न जियो, उहो हमेशह ॿियनि लाइ सोचींदो हो। मां सम्झां थी उहो सिर्फ़ु शापो चाकर जो न पर सिंध जो शऊर हो। अदा वफ़ा मां हर इंसान कुझु न कुझु ॻाल्हि पिराई ऐं सिखियो। हिकु अकेडमी जो नालो हो, मामा मीरो हुजे, बुआ बख्तावर हुजे, त अदा वफ़ा जहिड़ा माण्हू मां सम्झां थी उन जंहिं बि शोबे सियासत में हुजे सचाई सां हुन निभायो पंहिंजो किरदारु आख़िरी दम ताणी पंहिंजे कम सां पंहिंजे माण्हू सां सिंसियर रहियो ऐं मुंहिंजी दुआ आहे त अल्लाह पाक अदा वफ़ा खे जन्नतुल फिरदौस में जॻह ॾे। सिंधीअ सां मुंहिंजा तमामु इलाही रिश्ता आहिनि। 3 ॾहाका असांजी दोस्ती जो हिकिड़ो वॾो पीरियड हलियो ऐं हुन सां कई हुजतूं हुयूं ऐं हुनजी दोस्ती में असांखे हली तमामु घणो कुझु पिरायोसीं ऐं ईअं सम्झ त मां मुंहिंजो वफ़ा उस्ताद रहियो। सियासी असांजा हिक ॿिए सां हू बि अलॻि कंहिं पार्टी में उहिदेदार हुयो, मां कंहिं पार्टी जो अलॻि उहिदेदार हुयुसि, लेकिन असांजी दोस्ती जो हिकिड़ो वॾो पीरियड गॾु हलियो जेको 3 ॾहाका हलियो। असांजे भाउ अदा वफ़ा सिंधी साहिब जो चालीहो आहे। इन मौक़े ते हिननि जेको प्रोग्राम कयो आहे तमामु बहितरीनु। अदा वफ़ा सिंधी ते जेतिरो ई ॻाल्हायूं घटि आहे, छो जो हिकिड़ो जाखोड़ींदड़ इंसान हो, वफ़ा हुनजो नालो हो, त मां सम्झां थी त हू पंहिंजे हर दोस्त सां वफ़ा कंदो हो। माशाल्लाह तमामु बहितरीनु शख़्सियत जो मालिक हो, भाइरनि भेणनि जो भाउ हो ऐं भाइरनि जो भाउ हो, दोस्तनि जो दोस्त हो, तमामु बहितरीनु। ऐं हुन जॾहिं यकीन कंदो हुनजी अम्मा जॾहिं जेरी हुई त मां सम्झां थी त अदा वफ़ा जेको कुझु सिखियो पंहिंजी मां बुआ बख्तावर मां सिखी ऐं बुआ बख्तावर ते बि जेतिरो ॻाल्हायूं ओतिरो ई घटि आहे, छो जो बुआ बख्तावर बि पाण अहिड़ी हुई त हुनजो पुटु बि अहिड़ो हो। ऐं अदा वफ़ा उहो माण्हू हो भाउनि भेनरुनि जो भाउ हमेशह ज़िंदा रखंदो। विछड़ो अदा वफ़ा तूं विछड़ियो आहीं पर विसरियो असांखां कॾहिं बि न आहीं, हमेशह असांजी दिलनि में यादि रहंदे।